मां कहिड़ो न निभागो ऐं बेवकूफ़ शख़्स हुयुसि जो कामोरी जी सची मोहबत खे ठुकराईंदो रहियुसि सोरठ जे ख़ातिर। पर सोरठ खे चाचा साईं अलाए काॾे गुम करे छॾियो या वरी मारे छॾियो हुजईंसि। पर कामोरी जी मोहबत मूं जहिड़े ज़िद्दी इंसान खे तग ते आणे छॾियो। छो जो कामोरी मुंहिंजी सची मोहबत ते अटल बीह रही। हाणे मां कामोरी जी सची मोहबत जो कदरदान बणिजी चुको आहियां। कामोरी, छा तूं मूं निभागे जो भाग बणबी है? हरिस, तव्हां हिते? छो मां हिते नथो अची सघां? कामोरी, मुंहिंजे दिलि में हिकिड़ी हसरत आहे ऐं हिकिड़ी ॻाल्हि आहे जेकर तूं इजाज़त ॾीं त मां उहा कयां। कहिड़ी ॻाल्हि? ॻाल्हि इहा आहे त कामोरी, तू मुंहिंजी मोहबत आहे, मुंहिंजो प्यार आहे, मुंहिंजो इश्क आहे, मुंहिंजी इबादत आहे। तू मुंहिंजो नसीब बणबी है। हल चरिया। छो मुंहिंजी ॻाल्हि तोखे कूड़ी लॻी? मां सच थो चवां। इंशाअल्लाह तमामु जल्द असां ॿई शादी कंदासीं। तूं मुंहिंजी, मां तुंहिंजी।